सभे मगहिया भाई बहिन के बुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथे देश दुनिया के खबर। ईद के चांद कल देश में न लौकल, आज ईद के चांद लौके के पूरा उम्मीद। कल मनावल जाए समूले देश में धूमधाम से ईद। बाकी लॉकडाउन के चलते मस्जिद में बेसी से बेसी 4 लोग नमाज पढ़ सका था। ईदगाह में भी सामूहिक नमाज न पढ़ा जाए, लोग अपन अपन घर में नमाज पढ़ता। देश में कोरोना मरीज के संख्या 1.25 लाख के पार पहुंच गया। अगले 3,720 आदमी के कोरोना से जहां मौत हो रखे, वहां 51,783 आदमी कोरोना से लड़ाई भी जीतलन है। बिहार में रिकॉर्ड एक दिन में कोरोना के 228 गो मरीज भेटल है। अब बिहार में कोरोना मरीज के संख्या 2,394 तक पहुंच गया है। एकरा में 1,409 कोरोना मरीज प्रवासी मजदूर हथन, जौन दोसर राज्य से अपन राज्य बिहार में अयलन है। अगले बिहार में कोरोना से 12 आदमी के मौत भी हो गया है। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार कैलन 20 जिला के 40 गो क्वारंटाइन सेंटर के ऑनलाइन निरीक्षण। मुख्यमंत्री बिजली कंपनी से कैलन अपील की प्रवासी सभे के बिजली विभाग रोजगार मुहैया करावे। चीन के तनाव के बीच लद्दाख पहुंचलन सेना प्रमुख जनरल एम.एम. नरवणे। कश्मीर में एगो कश्मीरी पंडित के अंतिम संस्कार स्थानीय मुसलमान सभे मिल के कैला, एगो नीमन कदम है। कोरोना के चलते आजादी के बाद देश में सबला बड़गर पलायन होए, लोग रोटी रोटी ले मोहताज हथा। सुल्तानगंज के गंगा नदी में बनावल जाए 4 मंजिला डॉल्फिन भवन। दुनिया में अबले कोरोना के मरीज के संख्या 53,64,288 तक पहुंच गई। दुनिया में कोरोना से अबले 3,41,954 आदमी के मौत हो गई है। सऊदी अरब में ईद पर भी मस्जिद बंद रहा। मक्का में इमाम अकेले नमाज पढ़ता, ये कोरोना वायरस के चलते हो रहा है। विरोध प्रदर्शन रोके ले चीन हांगकांग में ला रहा है देशद्रोह कानून। अमेरिका और ब्रिटेन कोरोना वैक्सीन बनावे के करीब पहुंचे के दावा कर रहा है। अमेरिकी नौसेना के पास अब लेजर हथियार हो, लेजर हथियार के सफल परीक्षण कर चुका है। आज गया एयरपोर्ट पर बिहार और झारखंड के ओमान प्रवासी सभे ऐता। महाबोधि मंदिर के 2020-21 के बजट पर चर्चा के बाद अनुमोदन कैल गेल। एक अनुसार 13 करोड़ मंदिर से आय होत और एक एवज में 19 करोड़ खर्च के अनुमान है। गुरुआ प्रखंड के 12 गांव निवासी किसान कामेश्वर सिंह के लम्हर बीमारी के बाद 12 मई के मौत हो गया। आज उनका घर पर श्रद्धांजलि समारोह के आयोजन कल गए, जकरा में लोग शामिल हुए। और अब कुछ खेल समाचार। टी20 विश्व कप के टलना अब एकदम से तय है, जल्दी होए एक आधिकारिक घोषणा। साइकिल पर दिल्ली से दरभंगा अपन निशक्त बाबूजी के लावे वाली ज्योति के भेटायल साइकिलिंग के ऑफर। उन्हें अमेरिकी राष्ट्रपति के बेटी इवांका ट्रंप भी ज्योति के तारीफ कल का है। देश में निकट भविष्य में कोई खेल प्रतियोगिता के आयोजन कोरोना के चलते न करल जाए, ई जानकारी दिलन देश के खेल मंत्री किरेन रिजिजू। और जहां तक मौसम के सवाल है, दिल्ली के तापमान 45 डिग्री के पार पहुंचल है। उत्तर प्रदेश और बिहार में भीषण गर्मी के अलर्ट जारी कर गए है। गया के तापमान भी 40 से ऊपर चल रहा है। आसमान धुंध लौक रहा है, आंधी भी आ सके है। चले चले अपने सवे से हाथ जोड़ के नहीं हो रहा। लॉकडाउन में अपने साथ घर में रहते, बाहर निकलते तो सोशल डिस्टेंसिंग के पालन करते और चली चली अपने सभी के एक बार फिर से बुलेटिन का काटे। राम।